जब बे देबे तब बे टरन, कइसे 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 करन, का कहत रहिते हैं? मन की पसंद खोवा, देसी वाला तेल खोवा। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे छेरछेरा, अउ आप मन ला छेरछेरा तिहार के अब्बड़ सारा बधाई। छेरछेरा तिहार आदिकाल से मनावत आवत हे। काबर मनाथे? काबर कि जब गांव में धान पान लुआ जथे तो एक दान के तौर पे जब भगवान ला अपन मन दान करथन ना, तो अपन मन लइका ला जब दान करथन ना, तो लइका भी तो भगवान के स्वरूप हे ना। तो गांव गांव घर घर अइसने धान के दान करे जाथे थोड़ा थोड़ा, जेकर से भगवान ला दान होथे। तो यही कारण हे छत्तीसगढ़ में ये परंपरा ला मनात आवत हे। और बाहर के तो पता नहीं, छत्तीसगढ़ के परंपरा हे तो छत्तीसगढ़ ला जानथों हूँ। और चलो, आज तो छेरछेरा हे, और आज जे दिन वीडियो देखत हो 18 तारीख के, वो दिन मोर बर्थडे घलो हे। तो ओकरो आप मन के प्यार अइसने बने रहे और हमेशा तरक्की करते रहन। तो आज के वीडियो में बिल्कुल बने रहू, काबर अपन मन जाबो छेरछेरा मांगे ला और देखो गुल्लू मन के साथ में निकलबो तो कइसे रही। ठीक है, अलग ही ट्रैक पे अपन मन काम करबो आज। काबर छेरछेरा मांगे के अलग यूनिक तरीका खोजबो आज गुल्लू के साथ, मस्ती के साथ। तो बने रहू वीडियो में पूरा अंत तक, तो देखते रहा। त संगवारी हो, अभी नहा खोर के हो गए हन तैयार और अभी जात हन अपन मन ह नारियल फोड़े बर भगवान में। तो चलथन अभी फोड़ फुड़ा के आथन अपन मन ह। चलो नारियल फोड़ के आबो। चल ना रे गुल्लू लाल, जल्दी चल। पूरा ओसे ओसे पीछू रहन। अपन मन छिलत हन नारियल अउ फोड़ने वाला हन एकर टकलू में। न रे, फोड़बे नहीं? काबर? तोर टकलू में फोड़ना हे। वाह, तो तोर टकली का होई? तोर तो बढ़िया हे, मुंडू हे। ओकर मुंड में चुंदी हे अभी। हैं? तोर में बने बनी जी। तोर भाई में फोड़बो का हाथी कर में? हैं? हाँ, फोड़बो नहीं तोर में। आतरेन गाइस, वीडियो रज्जू भाई बनाए के रिश्ता, ये फोड़ा तुमन नारियल रे दे। अउ हमर अभी गांव के नया नया रोड बने हे, ओम गाय वाय में सब कोई रेन रे। पूरा बगीचा। चलो, अब हो गए पूजा पाठ और चलथन प्रसाद बांटते हुए आगे। चल जल्दी उतर, जल्दी उतर। ये दे, गिर गिरे इसका रे। भागत जात हे। चलो, अभी घर पहुंच गए हन और अभी खाथन अपन मन रोटी, फिलहाल अंगाकर रोटी हे और दाल पालक हे और खा के अपन मन ला जाना हे अभी काम में, थोड़ा सा काम हे, ओला करके आना हे दूसरे घर के। तो जाबो अभी थोड़ा देर में। चलो, अभी गरवा मन ला ढील के आथन अपन मन हा दइहान में पहुंचा के। चलो रे, जल्दी चलो, जल्दी, जल्दी। चलो, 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 सीधा। यहाँ से इस प्रकार से चलही काम हे, चालू हे अपन। तो एला साफ करे हन। फिर से काम चालू, आगे के प्रोसेस। छेरिक छेरा, छेर बरतनी छेर छेरा, माई कोटिक धान ला हेर हेरा। जब बे देबे तब बे टरन, कइसे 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 करन, का कहत रहिते हैं? या कोना से लेके गाड़ी घोड़ा यही सब जगह पर बने हुई। हाँ, तो वो बना तो यार दादा मोर, वो दिखत नहीं हे का? अब तो देख, अब ते कइसे दिखाओं तोला, दिखत ना गाइस, ओला ऐसे स्लोपिंग पार्ट ही डहन बर हे ना, ताकि गाड़ी ह यहाँ से चढ़ सके। तो एकरे बर बबा ह कहत रहिसे प्लेट नहीं लगाए कि को मन ला गारी देत रहिसे। तो भैया अपन काम ला करत ना, ओमन हे, तोला काहे देखना हे, है ना? और नहीं करही तब बोलना हे, ठीक है, वैसे नहीं बोलना है। और छेरछेरा हे, हैप्पी छेरछेरा आप ला, और आपके तरफ से सब्बो झन ला बोल तो हैप्पी छेरछेरा बोलबे, नहीं बोला? अरे जल्दी आ रे, दौड़ के आ तो। का बजात हस रे? हैप्पी छेरछेरा बोल। नहीं बोला हैप्पी छेरछेरा? हैप्पी छेरछेरा संगवारी हो बोल तो। ए टुरा ल छेरछेरा नहीं लेगन का आज, ठीक है? हाँ, पाँव नहीं परे, गुड मॉर्निंग दादा भी नहीं बोले, पाँव भी नहीं। हाँ, बाबा के पाँव पर, बाबा के ऐसे। और हैप्पी छेरछेरा बोल दे रे संगवारी हो, हैप्पी छेरछेरा। जल्दी बोल। हैप्पी छेरछेरा। हैप्पी छेरछेरा। संगवारी हो। संगवारी हो। आज बड़ मजा आही। आज बड़ मजा आही। काबर कि हमन जाबो छेरछेराए बर। है ना? झोला धर के जाबो नहीं शाम को छेरछेराए रे। चढ़ आए, तेकर बाद ते गिरबे ना त तो समझ आही, उतलंग के लाहो ले तो। चलो नीचे उतरो, चलो। काला देखत हो तुमन, बताओ। हाँ, छोल डरेस अउ गिर गेस। कहाँ गिरा हे, दिखा। ये गिरा हे मोला। तोला गिराही, वो मस्ती करत रहिस, मैं जानत हूँ ओकर संग तेहा। हाँ, छेरी के छेरा कथे बेटा, शाम कन जाबो आए झोला पकड़ के। हाँ, ले तो कैसे कथे, छेरी के छेरा, छेर बरतिन, छेर छेरा। अब बोलबे। चलो, अब देख के आथन अपन मन। तो संगवारी हो, अभी निकल गए हमन हा गांव जात हन, निकुम गांव। और अभी कुछ सब्सक्राइबर मिले ला आए रहिस हे, कुछ सर मन हा, तो बहुत अच्छा लगिस सर, आप वीडियो देखत हो तो बहुत बहुत धन्यवाद। आप मन हमर गांव आए हो और आपो मन ला न्योता हे, अगर मिलना रही तो बिल्कुल हमर गांव तक पहुंचो आप मन हा। और चलो अभी चलथन फिलहाल अपन मन हा निकुम, तो नदी ल दिखाथों आप मन ला, शिवनाथ नदी हमर गांव के। देखो हमर गांव के नदी, सुंदर नदी, तो ओकर गाड़ी धोवात हे। हमन पहुंच गए हैं निकुम के बस स्टैंड। तेल टिपा लेला कहाँ है? 2220 के रेडी है। और वहाँ रेडी है ना, 2150 के, 16 किलो वजन में बैठी हुआ। राइस ब्रान कौन सा देवों बता? तो टिपा लेके निकल चुके हैं अपन मन, है देख सकते हो हरेली के, वो भी पूरा हरेली हरेली है। डॉक्टर की पहली पसंद हरेली, शुद्ध देसी और का बोलते थे तेल। हमन तो अब ना का करबो, अपन मन कुआं से तेल निकालबो, अपन मन महुआ झार लगाबो और कुआं से तेल निकालबो और भरपूर, का बोलते, देसी, सॉरी, देसी तेल बेचबो हमन ना डीलू। हाँ। मन की पसंद ही खोवा, देसी वाला तेल खोवा। तो अभी के लिए इतना ही, और आगे के ब्लॉग ला आप मन ह 11 बजे देखू, काबर बहुत लंबा हो जात, तो दो भाग में अपन मन करे हन। और जो मेन छेरछेरा वाला वीडियो है आप ला 11 बजे मिलही, तो बहुत एंजॉय करेन, बहुत मस्ती है ओमे, आप मन जरूर देखू वो वीडियो ला। तो चलो ये ब्लॉग ला यहीं पे खत्म करथन। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके बिल्कुल जाहू। धन्यवाद, जय श्री राम, जय माता दी।